जय सेवालाल, जय जगदंबा, माता, पिता, श्री रामराव महाराज, आपण एक भवानी माता आशीर्वाद। मार नाम विठ्ठल नायक, तांडूर मारे। तो आपणे गोरमाटी कलाकारून आज गोरमाटी कत्तवत जातानी रातन दिये कष्ट पडतानी डान्स करेच, पण आपण गोरमाटीन कत्ते भी सिनेमा रंगमा केरी अवकाशम देरे कोणती। उंदुर पालती कतरा काम करनको अतरा काम करावेच। अजे आपण गोरमाटी कलाकार मोत्तम रोडे पर आरे काबट्टी आ उद्देशंगा आपण भी एक गोरमाटी सिनेमा काढनो, आपण गोरमाटी कलाकारून प्रोत्साहन देनो, आपण गोरमाटी भी आपण 10 मिनिट देखनो। अरे हर एक रंगमा आपण गोरमाटी सिनेमा रंगमा कोई छे काबट्टी हम भी कृष्णा नगरेमा हैदराबादमा ऑफिस ओपन किदे छा। पण आपण भी जगदंबा माता आशीर्वादतो आपण एक सिनेमा नाम भी डिक्लेअर करने छा, जागो बंजारा मारो नंगारा। तो आपण गोरमाटी कोई भी आज प्रपंचम लोपड़ा, प्रपंचम कत्ती जातो भी वेशम दुसरो वेनो, भाषा एकच, गोरमाटी भाषा एकच। आ सोनो, चांदी, साडी, माडी बांध्या, पण गोर बोली एकच बोलच, सेवालाल महाराज केगोच। तो आपण एक गोरमाटीमा पेना 3-3 मीना वाया करते ते, वो मीना पर वो वाया भूल गेच, दिवाळी भूल गेच, होळी भूल गेच। तो हम काय करे जागे तो ये पुराना चरित्र, ई तरम तरम नी भूल जानो, ई तरम तरम हनु रेनो, आपण देखनो, आपण छिचापर देखनो, आपण तरम भी देखनो उद्देशंगा म मुंडा गायचो। आताने जतरा भी प्रोजेक्ट रेत, जतरा भी आपण तेलंगाना, आंध्रा, कर्नाटका, महाराष्ट्रमा जतरा बंजारा कलाकारुलु छो, बंजारा नृत्यम करेवाळ, बंजारा कవులు, बंजारा गायकुलु, कोई भी रतो भी हैदराबादमा आपण ऑफिस, हमार फोन नंबर भी दाता, वो फोन नंबर तम अप्लाई कर लो। अप्लाई करे तो हम काय करे तो तमेन कत कत अवकाशम तो हम दाता। काय करे तो मुख्यंगा काय करे तो घटम आपण एक सेवालाल महाराज चरित्र एमा आरी छ। अजे काय छ पेना कु वाया करते ते गोरमाटी। उ एक एमा आरी छ, दिवाळी कु करते ते, होळी कु करते ते। आपण गोरमाटी छिचापरून कांकरे वेतले रेच। आपण गोरमाटी पीतानी कांकरे खराब करेच। आज आपण गोरमाटी ऑफिसर छ, आपण ऑफिसर तो गोरमाटी कोई जातो वाता भी कररे कोणती। ओरेक अन्नी उद्देशंगा दादापुगा ई 2.5 घंटा सिनेमा छ, ये 2.5 घंटा सिनेमान खच्चितंगा काय भी वेतो भी हम एक सेवालाल महाराज जगदंबा आशीर्वादतो 100% आपण एक 70 MM थिएटरमा खच्चितंगा अबेलुगु 70 MM थिएटरमा कोई घाले कोणती। खच्चितंगा कत्रई इब्बंदु అయినా, आचो అయినా, काय भी वेतानी आपण राजेश नायक भी इंत गतंलो एक 21 इयर्स काम करोच, आपण रवि नायक भी काम करोच, विजय भी काम करोच, तम भी गोरमाटी मीडिया छ काबट्टी, कोई भी गोरमाटी, हम भी डांस कराता, हम भी गीत बोलाता, हम भी नटना कराता, तो कोई भी गोरमाटी हमारे एक एड्रेस दाता, वो एड्रेस तम अप्लाई करो, तमेन भी अवकाशम दाता। ई सिनेमा आपण से गोरमाटी छ, काबट्टी आपण गोरमाटी ऑफिसर रेत, पॉलिटिकल लीडर रेत, व्यापारवेत्तलु रेत, कोई भी रेत, सेर एक आशीर्वादतोनी आपणे गोरमाटी सिनेमा सक्सेसफुल हम कराता। तम भी तमारे कोऑपरेशन भी हमेन खच्चितंगा देनो। अजे काय कतो आज ई एक गोरमाटी आपण फिल्म चैम्बरमा भी हम भी मेंबर वेगे छा, मेंबर वेगे काबट्टी कतरेको संतोषम वो भी केरे छ। अबेलु गोरमाटी मेंबर्स कोई वे कोणती, तमेन केस काबट्टी आपण गोरमाटी कोई भी बंजारा कल्चर, बंजारा एक ड्रेस कोई भी रेत, आपण ऑफिसेमा, कृष्णालयमा ऑफिस, हमार ऑफिसेमा तम अप्लाई कर लो, तमेन खच्चितंगा दूसरा फिल्ममा कोई तमेन अवकाशम देने कोणती, हमारे बंजारा फिल्मेती तमेन अवकाशम दाता, तमेन अवकाशम देतानी, तमेन भी तमार भी नाम ऊपर कराता हम केतो। अजे काय कतो एमा के एला केरी इब्बंदी काय छे, जो भी काय छे, भगवान हमेन भगवान देमेलो छे, हम रातन दिया कष्ट पडरे छा। आज दादापुगा नलगोंडा, उम्मडी नलगोंडा, उम्मडी रंगारेड्डीमा, मेदकेमा भी अनाथ हॉस्टल म चलारो छु। अजे काय कतो मार गुरिंची वास्तवंगा सेन मालम, मे भी आपण एक तांडालु सेपरेट कावाल गानी गतंलो 94 बी मे बी उद्यमम करमचु। ई उद्यमम मे बी एक पात्र छ काबट्टी ई एक आलोचना कांई कतो गोरमाटी सिनेमाकारुनु गानी आलोचना आ काबट्टी तांडुरेमा आपण हैदराबादेमा एक ऑफिस बी काढेचा। जो भी आपण गोरमाटी बाई लोक रेत, भाई रेत, कलाकारू कोई भी रेत, उंदुन भी प्रोत्साहन भवम भी दाता, तम कोई भी रेत आपण बंजारा कलाकारू मोत्तम आपण ऑफिसेमा तमारे एक एड्रेस देता आणि अप्लाय करलो। हमार सिनेमा त्वरलो स्टार्ट वेरे छ, ओमा तमेन भी अवकाशम दाता केतो, सेन राम राम, जय सेवालाल, जय जगदंबा।